निज़ामुल्लाह सिंधी गर्ल्स स्टूडेंट तहरीक मर्कज़ जी ऑर्गेनाइज़र जेको सिंध में हींअर जरगा सिस्टम कारोकारी संग चटी इहे औरत सां एॾो ज़ुल्म वारो सिस्टम हली रहियो आहे। ॾिसो रुबीना चांडियो सुमेला चांडियो ऐं कल्ह राकाए में राति ताज़ो ई मां सिंधी औरत सां एॾो ज़ुल्म छो आहे? आख़िरकार ये सिंधी औरत लाइ ताम छो बणाई वई आहे? सिंधी औरत जो सिंधी न्याणी जो कहिड़ो दर? छा उहो यूनिवर्सिटी में पढ़णु वेंदी हुनखे टार्चर कयो वेंदो, हुनखे हेरेसमेंट कयो वेंदो? छो सिंधी औरत जेको हक़ न आहे? ऐं सिंधी औरत ॿाहिरि निकिरंदी त हुनखे बदकिरदार माण्हू बदकिरदार नज़रनि सां ॾिसंदा। सिंधी औरत खे इदारे में हुनखे हेरेसमेंट कयो वेंदो। छो सिंधी न्याणी ऐं सिंधी औरत खे अॻिते वधनि छो कोन वेंदो वञे? सो सिंधी औरत मज़बूत आहे। असांजी सिंधियाणी ते असीं चवूं था त असां सां गॾिजनि असांजी औरतूं उहे बि असां वांगुरु बहादुर थियनि, मुक़ाबिलो कनि। असांजी जेके फैमिली ताली गाड़ी भेण खे हेरेसमेंट कयो वियो त उन पहिरियों असल में क़तल हो, ख़ुदकुशी न आहे, क़तल ई। हुनखे एॾो टार्चर कयो वियो यूनिवर्सिटी में, एॾो टार्चर कयो, एॾो हेरेसमेंट कई त उहो पंहिंजे पाण में पंहिंजो पाण मारणु सवलो न आहे, पर हुन पंहिंजे पाण इहो क़दम खयो। सो अॼु बि हुन खां इंसाफ़ कयो वञे पियो। पाकिस्तान में ऐं सिंध में इंसाफ़ टुक न आहे। औरत सां सभु हिकु इंसाफ़ आहे। जंहिं 27 28 आईनी तरमीम असांजे हुक्मराननि पंहिंजे मुफ़ाद लाइ पंहिंजे फ़ाइदे लाइ कयूं आहिनि, त तीअं ॿी बि आईनी तरमीम आंदी वञे सिंध असेंबली में, जेकी असांखे तहफ़ुज़ ॾिए, सिंधी न्याणी ऐं सिंधी औरत खे तहफ़ुज़ ॾिए।